बता। मोर नाम हवय छोटी, मैं अपन मर्जी से भागे हंव, एमा एखर कोई जोर जबरदस्ती नहीं हवय। अउ वो 18 साल वाला ल बोल देना। अउ हाँ, मोर 18 साल हो चुके, मैं अपन निर्णय खुद ले सकत हंव। अउ वो तोर परिवार वाला मन मोर घर वाला मन ला परेशान करथे, बोल ना। हाँ, अगर ये वीडियो ला मोर परिवार वाला मन देखत हो, एखर परिवार वाला अगर कोई भी तंग करत हो, छोटे से भी खरोच होइस, त एखर जिम्मेदारी रही मोर परिवार वाला मन। अउ ते खुश हस ना? हाँ, मैं शादी से खुश हंव। अरे, मनीष के फोन। हाँ दिलेश। हाँ। हाँ देख, वो लड़की बयान दे, जतना भी फेसबुक, व्हाट्सएप, इंस्टा, जतना भी सोशल मीडिया हे, सब में वो वीडियो डलवा दे। हाँ, हाँ, मैं सब में डलवात हंव। हाँ, हाँ, महूँ देखत हंव ना, एकर घर वाला मन मोर घर वाला मन ला कइसे परेशान करत हे। हाँ, हाँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मोर लव सब चैनल में सबो के स्वागत करत हंव मैं। एक ठो छत्तीसगढ़ में तेजी से वीडियो वायरल होवत मनीष स्टार के कि वो अपन प्रेमिका संग भाग गे कहिके। तो ओखर मामला जाने बर ओखर घर पहुंचेन जानकारी दे बर। चलो देखथन का जानकारी मिलथे। तो दीदी, मनीष ला जोर जबरदस्ती का दबाव रहिस कि मनीष भाग गे घर? अरे मोर से बात कर तो। अरे भागे त बने भागे गा, त मोर दाई के गहना काबर ले गे, कलवा मुंह के? अरे चुप तो ते हवा। अरे वीडियो ला देखत होबे तो घर में आ जा मनीष, कोनो मारपीट नहीं करे रे, तो धूमधाम से शादी करबो तो। त संगवारी हो, ये वीडियो मनीष तक पहुंचत होही त आ जा मनीष भाई मोर, तोर घर में धूमधाम से शादी करबो कहिके कहत हे। अउ मिलथन एक छोटे से ब्रेक के बाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। देख, मोला पूरा भरोसा रहिस अपन घर वालों पर कि तोला जरूर अपनाही। चल बाबू, घर जाके तैयारी कर, शादी के बेरा हो गे। ये पूरा हरे साहब सब जेवर गहना धर के भागे। माँ कसम साहब, नहीं भगा, एकर मर्जी से भागे हे ना वो। नहीं साहब, ये मोला सनन गोली खवा के भगा हे। ऐसा मत करो मेरी जान। सारा तोला लंबा ठोका जेल में रे। सर, मोला 5 मिनट बस दे दे। ठीक है। राम, राम, ऐसे भी जेल में मनोरंजन। अरे,